हज़रत मौला कायनात मौला अली मुश्किल कुशा शेर खुदा रज़ी अल्लाह तआला अन्हु का दुरूद शरीफ। इस दुरूद पाक को हज़रत मौला अली मुश्किल कुशा शेर खुदा रज़ी अल्लाह तआला अन्हु की तरफ मंसूब किया गया है। जब भी कोई मुश्किल आ जाए या कोई परेशानी मुसीबत आ जाए तो इस दुरूद पाक को 11 मरतबा पढ़कर हजरत मौला अली शेर खुदा रज़ी अल्लाह तआला अन्हु का वास्ता और वसीला देकर अल्लाह करीम की बारगाह में दुआ मांगे। इंशाअल्लाह हर मुश्किल टल जाएगी, हर परेशानी दूर हो जाएगी, हर मुसीबत से अल्लाह करीम निजात अता फरमाएगा। अगर रिज़्क़ की तंगी है तो ये दुरूद पाक पढ़कर या सुनकर दुआ मांगे। इंशाअल्लाह हजरत मौला अली के सदके और वसीले से अल्लाह करीम रिज़्क़ की तंगी खत्म फरमा कर उसमें बरकत और खुशहाली पैदा फरमा देगा। 11 मरतबा हम इसको इंशाअल्लाह पढ़ेंगे। आपने हमारा साथ देना है, तवज्जो के साथ सुनना भी है। इंशाअल्लाह बहुत फायदा हासिल होगा। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सलवातुल्लाहि व मलाइकतिही व अंबियाइही व रुसुलिही व जमीइ खल्क़िही अला सय्यिदिना मुहम्मदिन व आलि मुहम्मदिन व अलैहिम अस्सलामु व रहमतुल्लाहि व बरकातुहु। सलवातुल्लाहि व मलाइकतिही व वजमीइ खल्क़िही अला सय्यिदिना मुहम्मदिन व आलि मुहम्मद व अलैहिमुस्सलाम व रहमतुल्लाहि व बरकातुहु। सलवातुल्लाहि व मलाइकतिही व अंबियाइही व रुसुलिही व जमीइ खल्क़िही अला सय्यिदिना मुहम्मदिन व आलि मुहम्मदिन व अलैहिमुस्सलाम व रहमतुल्लाहि व बरकातुहु। सलवातुल्लाहि व मलाइकतिही व अंबियाइही व रुसुलिही व जमीइ खल्क़िही अला सय्यिदिना मुहम्मदिन व आलि मुहम्मद व अलैहिमुस्सलाम व रहमतुल्लाहि व बरकातुहु। सलवातुल्लाहि व मलाइकतिही व अंबियाइही व रुसुलिही व जमीइ खल्क़िही अला सय्यिदिना मुहम्मद
سيدنا محمد وآل محمد وعليهم السلام ورحمة الله وبركاته. صلوات الله وملائكته وأنبيائه ورسله وجميع خلقه على سيدنا محمد وآل محمد وعليهم السلام ورحمة الله وبركاته. صلوات الله وملائكته وأنبيائه ورسله وجميع خلقه على سيدنا محمد وآل محمد وعليهم السلام ورحمة الله وبركاته. صلوات الله وملائكته وأنبيائه ورسله وجميع خلقه على سيدنا محمد وآل محمد وعليهم السلام ورحمة الله وبركاته. صلوات الله وملائكته وأنبيائه ورسله وجميع خلقه على سيدنا محمد وآل محمد وعليهم السلام ورحمة الله وبركاته. صلوات الله وملائكته وأنبيائه ورسله وجميع خلقه على سيدنا محمد وآل محمد وعليهم السلام ورحمة الله وبركاته. صلوات الله وملائكته وأنبيائه ورسله وجميع خلقه على سيدنا محمد وآل محمد